अवां जी समातुनि ताईं रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन। शमा ॿारींदे शब पिरह बाखूं कढियूं, मोट मराठी मेधरा राणा कारण रब, तुंहिंजी तात तलब कां गुॾारे मां काक जा। भलारे भिटदणी जे भलारे बैत सां मुंहिंजो ही आवाज़ मुसाफ़िर रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन था थिए दुनिया जी कुंड कुड़छ ताईं। जंहिं जंहिं माग ॿुधिजे पियो उन्हनि मिड़नी महिरबाननि खे सिक भरियो सलाम, शाल क़बूल पवे। 20 जनवरी 2022 ख़मीस जे ॾींहुं प्रोग्राम सोच वीचार साण करे अव्हां जी ख़िदमत में हाज़िर आहे मुंहिंजो पंहिंजो मेज़बान हबीब लगारी। प्रोग्राम जी शुरूआत में अव्हां मान वारनि लाइ इहा ई दुआ त शाल जितो हुजो, सुख सलामती सां हुजो, कॾहिं बि ॾुखियो ॾींहुं न ॾिसो ऐं कॾहिं बि अव्हां जो मुर्खूं मेरियूं न थियनि। दुनिया जी कुंड कुड़छ में जिते बि जंहिं माग में रहो, सिंध वासियुनि लाइ ऐं दुनिया जे मज़लूम माण्हुनि लाइ जा खोड़ींदा रहो। शाल अव्हां जा ख़्वाब तबीरूं माणिन। प्रोग्राम सोच वीचार में अॼु बरख ॾाहे सियासतदान रसूल बख्श पलीजो जी सालगिरह ते खेसि भेटा पेश कंदासीं। उन सां गॾु गॾु जग जहान जूं ख़बरूं पिणु अव्हां ताईं पहुचाईंदासीं। जॾहिं त साईं जीएम सैद जी सालगिरह में शिरकत कंदड़नि मथां इंतिज़ामिया पारां दाख़िल कयल केसनि बाबति पिणु वीचार वंडींदासीं। जॾहिं त अनवर बुर्दी जी तहरीर अयूब कांदड़ो किथे आहे पिणु शामिल हूंदी। जगमशहूर किताब सिंधू जूं सल्तनतूं जी किस्त नंबर 64 ऐं कामरेड जाम साकी जे किताब सिंध जी शागिर्द तहरीक जी 6हीं किस्त पिणु अव्हां जे समातनि जी नज़र कबी। सभ खां पहिरियां बरख सियासतदान ऐं ॾाहे रसूल बख्श पलीजो खे भेटा पेश कंदासीं ऐं अव्हां जी ख़िदमत में पेश कंदासीं रसूल बख्श पलीजे जो तारुफ़। सिंध जो नामवर दानिश्वर अदीब नक़ाद ऐं सियासी अॻवान रसूल बख्श पलीजो जुंग शाही ज़िले ठट्टे में 20 जनवरी 1930 ते अली मोहम्मद पलीजे जे घर में जाओ। शुरूआती तालीम हुन मक़ामी मुला मकतब मदरसे, सेकेंडरी तालीम ठट्टे हाई स्कूल ऐं सिंध मदरसतुल इस्लाम कराची मां हासिलु कई। उनखां पोइ मुस्लिम लॉ कॉलेज कराची मां कानून जी डिग्री पिणु हासिलु कयाई। संदसि शुमार मुल्क जे वॾनि ऐं सुप्रीम कोर्ट ऑफ पाकिस्तान जे नामियारनि वकीलनि में थींदो हो। हूअ घण रुखियनि सलाहियतनि जो मालिक हो। खेसि अदब, समाज, सियासत, तारीख़, समाज, साइंस ऐं जदलियाती इल्मनि जी वॾी ॼाण हुई। उन हवाले सां हू हिकु फ़र्द बजाए इदारे जी हैसियत रखंदो हो। रसूल बख्श पलीजो सिंध जी सियासत जो मुतहरिक किरदारु रहियो। वन यूनिट ख़िलाफ़ तहरीक में हुन सिंधी अदीबनि ऐं सिंधी अदबी संगत सां गॾु सियासी मैदान में साईं जीएम सैद, हैदर बख्श जतोई, काज़ी फैज़ मोहम्मद ऐं कामरेड ग़ुलाम मोहम्मद लेगारी सां गॾिजी सरगर्मियुनि सां हिसो वरितो। जॾहिं 1968 में जीएम सैद अयूबी मार्शल दौरान हिकु वॾे अरसे जी नज़रबंदी खां पोइ आज़ादु थी सियासत खां किनारा कशी जो ऐलान करे बज़्म सूफ़िया सिंध क़ाइमु कई त जीएम सैद उन तनज़ीम जो सदर ऐं रसूल बख्श पलीजो सेक्रेटरी बणियो। उन प्लेटफार्म तां सिंध जे मुख़्तलिफ़ दरगाहनि ते जीएम सैद ख़ुतबा ॾेई सिंधी क़ौम जो जदीद तस्वर पेश कयो। उन जदोजहद में मोहम्मद इब्राहिम जोये, शेख अयाज़ ऐं रसूल बख्श पलीजे अहम किरदारु अदा कयो। वन यूनिट ख़िलाफ़ तहरीक दौरान साईं जीएम सैद 1969 में हाला में कन्वेंशन कोठाए सिंध मुतहदा मुहाज़ जो बुनियादु विधो, जंहिं में वन यूनिट ठाहींदड़ ॿई मुख्य किरदार मोहम्मद अयूब खोड़ो ऐं पीर अली मोहम्मद शाह राशिदी बि शामिल हुआ ऐं सभिनी गॾिजी वन यूनिट जी मुखालफ़त कई हुई। उन बुनियाद ते बाद में जीएम सैद अवामी लीग जे सरबराह खे सिंध घुराए वन यूनिट जी मुखालफ़त कराई हुई ऐं ईअं सिंध जे सियासतदाननि ऐं अदीबनि जे कोशिशनि सां 1 जुलाई 1970 ते वन यूनिट जो ख़ात्मो थियो। मोहम्मद अयूब खोड़े ऐं पीर अली मोहम्मद राशिदी जी सिंध मुतहदा मुहाज़ में शमूलियत ते कुझु नौजवाननि खे इख़्तिलाफ़ हुआ ऐं पलीजे साहिब जा बि सैद सां इख़्तिलाफ़ हुआ। उन बाद हुन पंहिंजी सियासी वाट धार मुंतख़िब कई ऐं हिकु नई पार्टी अवामी तहरीक जो बुनियादु 1970 में हैदराबाद में विधो। उनजो पहिरियों सदर एडवोकेट हफ़ीज़ कुरैशी, जनरल सेक्रेटरी रसूल बख्श पलीजो थिया ऐं ॿिनि मेंबरनि में शहीद फाज़िल राहू, सैयद आलिम शाह, सरदार मोहम्मद ख़ान मंगसी, यूसुफ केड़ानो, कासिम पत्थर ख़ान लुंड, शेर ख़ान लुंड, काज़ी गफ़ार वारह वारो, गुल हसन केड़ानो, रशीद भट्टी ऐं ॿिया शामिल हुआ। अवामी तहरीक जे मुख्य कारनामनि में वोटर लिस्टूं सिंधी में लिखाइण लाइ जा खोड़णु, सरकारी ज़मीन जी नीलामी बंदि कराइण लाइ जदोजहद करणु,
सिंधी ॿोली कन्वेंशन कोठाइण, मज़दूरनि ऐं हारियुनि जूं कॉन्फ्रेंसूं सॾाइण। MRD तहरीक में सरगर्मी सां हिसो वठणु, कालाबाग डैम ऐं थल कैनाल ख़िलाफ़ जदोजहद सां गॾु कॉन्फ्रेंस कोठाइण, दहशतगर्दी ख़िलाफ़ कॉन्फ्रेंस कोठाइण, वॾेरनि जे ख़ानगी जेलनि खे ख़तमु करणु, तोड़े कारोकारी ऐं जरगा सिस्टम ख़तमु करण लाइ जदोजहद करणु। 1992 में सखर खां कराची ताईं, 2001 में भिटशाह खां कराची ताईं ऐं 2005 में सखर खां कराची ताईं, 2009 में कंधकोट खां कराची ताईं कामयाब लॉन्ग मार्च करणु ऐं चीफ जस्टिस इफ्तिखार चौधरी जी बहाली वारी जदोजहद में हिसो वठणु शामिल आहिनि। उहा समूरी जदोजहद रसूल बख्श पलीजे जी क़यादत में थी। रसूल बख्श पलीजे अवामी तहरीक जे क़याम सां गॾु 1970 में तहरीक रिसालो बि शुरू करायो, जंहिंजो पहिरियों एडिटर क़ासिम पत्थर ऐं सैयद आलिम शाह हुआ। हीउ रिसालो मुख़्तलिफ़ वक़्तनि ते बंदिश पवण जे बावजूदु निकिरंदो रहियो। पलीजे साहिब अवामी तहरीक जूं मुख़्तलिफ़ ज़ैली तनज़ीमूं बि क़ाइमु करायूं, जिन में हारी तहरीक, सिंधी शागिर्द तहरीक, सिंधी मज़दूर तहरीक, सुजागबार तहरीक, सिंधियाणी तहरीक, सिंधी गर्ल्स स्टूडेंट्स तहरीक, हिंदूअ सुजाग तहरीक ऐं ॿियूं शामिल हुयूं। 1974 में ANP जो जनरल सेक्रेटरी पिणु रहियो। 1978 में पाकिस्तान अवामी जमहूरी इतिहाद क़ाइमु करण में हिसो वरिताईं, जंहिंमें नवाबज़ादा नसरुल्लाह ख़ान, मलिक क़ासिम ऐं आबिद हसन मंटू शामिल हुआ। 1979 में पलीजो साहिब पाकिस्तान अवामी तहरीक में शामिल थियो, जंहिंमें मेजर इसाक़, प्रोफेसर अज़ीज़ अहमद ऐं इम्तियाज़ आलिम हुन सां गॾु हुआ। 1983 ऐं 1986 में ज़ियाउल हक़ जी आमरिद ख़िलाफ़ मुल्क में हलंदड़ जमहूरी जदोजहद MRD में किरदारु अदा कयो ऐं उनजो कन्वीनर बि रहियो। पलीजो साहिब MRD तहरीक दौरान रावलपिंडी इजलास में शिरकत बि कई, जंहिंमें ख़ान अब्दुल वली ख़ान, बेनज़ीर भुट्टो, नवाबज़ादा नसरुल्लाह ख़ान, मिराज मोहम्मद ख़ान ऐं ॿिया शामिल हुआ। जंहिंमें सूबाई ख़ुदि मुख़्तियारी जो ठहराव पास कराइण सां गॾु इहो बि ठहराव पास करायो वियो त MRD जी जदोजहद जी कामयाबी खां पोइ जेका बि हुकूमत आई, उहा MRD जे सरबराह जे ख़िलाफ़ चूंडनि में उमेदवार न बीहारींदी। पलीजे साहिब 1987 में सिंध अवामी तहरीक ऐं उनजे ज़ैली तनज़ीमनि ते मुश्तमिल सिंधी अवाम जो इतिहाद जोड़ियो ऐं 1988 में सन में साईं GM सैद जी सरबराही में सिंध क़ौमी इतिहाद जे क़याम में हिसो वरितो, जंहिंखां जल्दी धार थी वियो। रसूल बख्श पलीजो 2000 में सिंध पाणी कमेटी इतिहाद ऐं ग्रेटर थल कैनाल एक्शन कमेटी जो मेंबर ऐं अॻवान रहियो। 2004 में पाकिस्तान किसान राब्ता काउंसिल में शामिल थियो। उनखां सवाइ एशिया पैसिफिक फोरम जे एग्ज़ीक्यूटिव कमेटी जो मेंबर बि रहियो। पलीजे साहिब सिंध जे क़ौमी हक़नि लाइ केतिरा मुज़ाहिरा, रैलियूं ऐं कामयाब लॉन्ग मार्च पिणु कराया। रसूल बख्श पलीजो सियासी जदोजहद दौरान केतिरा भेरा जेल वियो। हुन कोट लखपत जेल में रहण दौरान कोट लखपत जो क़ैदी नाले किताब लिखियो। रसूल बख्श पलीजो शोला बयान मुक़रर ऐं दानिश्वर हो। हुन महिमान उस्ताद तौरु जवाहरलाल नेहरू यूनिवर्सिटी दिल्ली, शिकागो यूनिवर्सिटी अमेरिका, कैम्ब्रिज यूनिवर्सिटी ऐं ॿियनि यूनिवर्सिटियुनि ऐं आला तइलीमी इदारनि में केतिरा लेक्चर ॾिना ऐं पंहिंजे ॾाहप ॼाण जो मुज़ाहिरो कयो। जॾहिं रुजत पसंदनि अदीबनि ऐं शाइरनि अदबी ऐं फ़िक्री हमला कया ऐं अयाज़ जी शाइरी खे अलहाद ऐं कुफर जी शाइरी करार ॾिनो, त उन दौर में इब्न हयात पहवर ऐं मौलाना गिरामी सां गॾु रसूल बख्श पलीजे उन बेजा तनक़ीद जा बखिया उढेड़े फ़िक्री गहराई सां किताब अंधा ऊंधा वे जे ज़रिए खेनि जवाबु ॾिनो। साॻे टोले 60 वारे ॾहाके में साईं GM सैद जे किताबनि पैगाम लतीफ़ ऐं जीअं ॾिठो आहे मूं ते बि सख़्तु तनक़ीद कई ऐं अकीचार पंफलेट ऐं मज़मून लिखिया त पलीजे उन गिरोह ख़िलाफ़ जानदार मज़मून लिखिया। संस मशहूरु किताबनि में अंधा ऊंधा वेज, सुबुह थींदो, धराड़नि जा धक जिन जूनागढ़ जलायो, संधी ज़ात हजन, तसीह ॻाढ़ा गल, वेहण मूं न वड़ाव, अव्हां जे पुॼाणा, कोट लखपत जो क़ैदी, वग कीअं विसरियाई, सियासी अदब, हरण हठीला बीठा सोचनि। पलीजे साहिब जी पहिरीं घरवारी संदसि ख़ानदान मां हुई, जॾहिं त ॿी घरवारी कश्मीरन हुई, जॾहिं त टीं घरवारी नामियारी फ़नकारा ज़रीना बलोच हुई, जॾहिं त चौथीं शादी नामियारी कहाणीकार नसीम थेबू सां थी। संस हिकु फ़र्ज़ंद अयाज़ लतीफ़ पलीजो पिणु आहे, जेको सियासत जे मैदान में बि पाण मंझराए पियो।
हिन बरखा अॻवाण 7 जून 2018 ते पसाह पूरा कया। तोड़े जो हूअ विछोड़े जो वरलाप ॾेई हमेशह लाइ मोकिलाए वियो, पर संस तकरीरूं अॼु बि मौजूदु आहिनि। उहे अॼु बि उत्साह ॾियनि थियूं ऐं संस लिखड़ियूं सच त इहो आहे जो अॼु बि शऊर पखेड़नि पियूं। अचो त रसूल बख्श पलीजे जी हिकु यादगार तकरीर जो कुझु हिसो ॿुधो। बर बर कन जे पुनू बीठो हुजे साड़ बि भते ॾिसे त सोणी आहे पर निकिरे बि नथी, टुड़कंदी पई अचे, सोणी मथे अचु छा पई करी, हुनखे ख़बर कान मरी वई आहे। बुढा त बन ओल जा त हुन पार ॾे कधी उभा सुपरी मान बर बर कन ऐं बुझे मिहार चवे सोणी उथ त मुयाई सी तन ऐं जेकर उथी निकिरा। दहशत दरिया जी ॻाल्हि, ही दरिया पावर दहशत दंब दरिया में जित जायूं जानारन दरंदा दरिया में वाका क्यों भरन, सॼा ॿेड़ा ॿार में हलिया हेठि वञनि, पुरज़ो न पैदा थिए तख़्तो मझां तिन, को जो कहर कुॾनि में विया कीन वरन, उते अणतारनि मुंहिंजा साड़ सीर लॻाए थियूं। ॿ माण्हू दरिया जे कप ते बीठा आहिनि, लतीफ़ साईं चए थो ॿ दरिया जे कप ते बीठा आहिनि। हिकिड़ो माण्हू थो ॿिए खे पुछे त ॿार दरिया खे छा थियो आहे? चए थो छा थियो आहे दरिया खे? चए थो लहर मिडोई लाल, हिन दरिया जी का लहर आहे सॼी ॻाढ़ी, लहर मिडोई लाल, वहण खथूरिया वितरो ऐं वहकिरो जेको आहे सो खथूरीअ खां बि वधीक ख़ुशबूदार। छा ॻाल्हि आहे? लहर मिडोई लाल, वहण खथूरिया वितरो, उॿारा अंबीर जा जरमा अचनि जाल। बाबा छा आहे? ॿियो थो चए मूंखे ख़बर न आहे। हिकिड़ी ॻाल्हि आहे, कुननि घिड़ी काल्ह हुई साहड़ मणी सोणी, काल्ह साहड़ जे इश्क जे नशे में मस्त सोणीअ हितां टपो ॾिनो हो, पोइ ख़बर न आहे लहरूं छो लाल आहिनि, ख़ुशबू छो आहे, लालाण छो आहे, हिन मां उॿारा अंबीर छो था अचनि। आऊं किन ॼाणा ई त जर घड़े जोखो थिए, पर कज़ा जा करीम जी तंहिंखां कंध कढबो कीअं, हिकु लिखे ॿियो नींहं मूंखे आणे उछलियो आहे। लिखियो बि हो पर असांजो नींहं हो, तंहिं करे पाणी में उछलजी पियासीं। रुगो अलाह साईं जी तक़दीर खे ॾोह ॾियणो न आहे, असांजी कुझु इन में ख़्वाहिश हुई। तकर कीअं सुई, नतीजो मां इहो थो कढे, ठीकु आहे, ॿुधी वई। तकर कीअं सुई जे सीर न गिड़े सुहिणी, सदाईं विछी वई आहे, जेरी हुजे आहे, मरे कान हा। तकर कीअं सुई जे सीर न गिड़े सुहिणी, हिकु हयातीअ ॾींहं हॾे तां न हुई, सॼी उमिरि कान वेठी हुजे आहे। चुकीअ तंहिं चरी कई त ॾिनसि उन ॾुही, सोणीअ खे सैयद चए विधो कुर्ब कुही, अड़े हूअं बि हूं त मुई पर ॿुड़ीअ जा ॿीणा पिया। मोमल राणो माण्हू पियो परियां अचे, ॿियो तो हुनखे ॾिसे, वरी पुछेसि थो आ लांगोटिया लाल कंहिं पर ॾिठई गुजरूं, गुजरियूं छोकिरियूं ॾिठी आई हुई, कीअं ॾिठे कहिड़ियूं हुयूं काक में, केरु वेठियूं हुयूं, आ लांगोटिया लाल कंहिं पर ॾिठई गुजरियूं, आब अर्को अखिएं लुड़क वहाईं लाल, ॾिठे जे जमाल सामी कोहन सोड़ाईं, जेके सूहन ॾिठी अथई उहो ॿुधाई नथो अहवाल, तो छा थियो आहे लुड़क पियो वाईं। चए थो गुजर खे गजमेल जूं तारनि में तबरूं, तारा नाइन तबरूं ऐं तलवार, गुजर खे गजमेल जूं तारनि में तबरूं, हणे हाकमनि खे ज़ोर भरियूं ज़बरूं, काक कंधीअ कबरूं पसो परदेसियूं। एतबार नथो अचे त काक कंधीअ कबरूं पसो परदेसियूं। गुजर खे गजमेल जा अखियुनि मंझि अंबूर, हणे हाकमनि खे पट निहारे पूर, अखियूं खोले ॾिसे थी, निहारे थी, ॼण अंबूर पुरजी विया, पट निहारे पूर, घोट पहिरीं घूर जे व्यास वधिया। जंहिं तड़ धोड़ूं धूल चोटा चंदन चिक कयो, तरड़ा पाणीअ जो
मुंतखबे रोज़गार घोड़ू ऐं चूंड नाज़नीनूं उन्हनि जे मथां कपड़नि ते पंहिंजा चोटा बि धोअनि, चोटा चंदन चिक कयो। छा थो थिए? अचनि भौर बंभोलिया, पाणी तहीं पून, रावल रतो रून, को वहल ओवासूं। उन्हनि ख़ुशबुनि मां को ज़हर लॻी वियो, अखियुनि मां रुॻो ॻोढ़ा वहनि पिया। मूं मलखी मजाज जा, अखियुनि में अलमास, न का आम न ख़ास, जे व्यासे वढिया। राणा राहत धाज धरतीअ जा धणी, सिकनि थियूं सुहागड़ियूं, सोढा तुंहिंजी सथ, मूं तां लाहे न हथ, काकबान धणी काक जा। कतियनि कर मोड़िया, टेड़ू उभा टेई, राणल रात न आयो, वेल टरी वेई, खोसा खाणी रातड़ी जा पिड़ीअरे पेई, मूंखे ॾऊं ॾेई वञी ढोलियो ढट करारियो। उभे उभारियाम, नखट सभु नई विया, हिकु मयो ॿियो मेंधरो, रात सॼी सारियाम, ॻोढ़ा गल ॻाड़ियाम, वेई वियामी रातड़ी। ससुई आजा बस सुर मां बुरो हो बंभो पर आर्याणीअ उजारियो, लाथो सभु लोक तां, हाड़े धणीअ हो, छोरियूं छुरण सिखियूं, पुनूं कयाऊं पो, आयो सो अतोर जे ॾुखियूं ॾुख विहारियूं। वॾा वणवणकार जा जिद जाऊ जबर जर, कोसा तपन ककरा, ॿी दमदम तपे धर, वेचारी ॾेवर पेर न लहे पुनूं जो। ससुईअ लंघियो सो मर्द जंहिं मात कया, मुंद न मंझां तिन, पसी लक लुॾनि जे, जा पर खाओ ॾियनि, सा पर सिखी ससुई। अॻे सवेल कंहिं शेर पढ़ियो, अधर निधर अभरी गमन गमाची, पेश पेई अदर निधर अभरी गमन गमाची, सा कीअं वेहे वेसरी, जा घाई घमाची, पेई पेश पुन्ह जे उसन में आठी, जा लुकन लूसाची, सा छेज चढ़ंदी ससुई। तमाची तूं तमाची तड़ धणी ऐं मुहाणी में मूंखे ॾोहाग न ॾे, नाले सुयस तुंहिंजी। तूं तमाची में हथ में मकड़ी, ॼाम हथ में ॼार, सारो ॾींहुं शिकार, किंजर में काल हो, हेठि जर मथे मजर, कंधीअ कौर टिड़नि, वरे बाहूंदन, किंजर खस्तूरी थी। हेठि जर मथे मजर, पासे में वणरा, अचे वञे विच में, तमाचीअ जी साह लॻे उतरवा, त किंजर हिंदोरो थिए। जखरो जसखरो ॿिया मिड़ेई मीर, मिटी इन खमीर, असुल वीह तरी। छेई जोभन ॾींहं जॾहिं सॼण सफ़र हलिया, रुआं रहन न सुपरी, आयल करियां कीअं, मूंखे चाढ़े चीअं, ॿियो वणजारो वरी, वणजारे जी मां, वणजारो न पलिए, आयो ॿारहें मां, पुण तूं सफ़र संभई। वणजारे कांधा मूं हॾ लाऊं लधियूं, लॻे उतरवा, ढोलियो हलणियूं करे। लतीफ़ साईं हज़ारनि रंगनि में सूंहं हुस्न जा दास्तान ॻाया, लाखा लख सुजन, पर फुलाणीअ भेर ॿियो, जंहिं भर राणा राॼा, कोटन मंझ कंजबन, जंहिंजो जाड़े जन सुते संचो न लहे। अॼु घुर्जें तूं अॼोकी हालत में, अॼु घुर्जें तूं वॾा माणी पुनरा, मथे मथां मूं वेरियन वाटूं लायूं, वेरियन खे लॻण लाइ ॿियो गस कोन थो मिले, मुंहिंजे मथे तां वाटूं ठाहियो, लताड़ींदा पिया वञनि। अॼु घुर्जें तूं वॾा माणी पुनरा। अॼु असांखे हर हिकु माण्हूअ खे वॾा माणी पुनरो थियणो आहे। हीअ घड़ी वरी न ईंदी, हीअ घड़ी आज़माइश जी आहे। सही माने में जी जामीअ चयो, अॻे ॻाल्हियूं हूंदियूं हुयूं, हाणे ॻाल्हि न आहे।
हिकिड़ो बेरहन सुफ़ाक हिटलर सिफ़त टोलो आहे, हिटलरी टोलो आहे। किस्तनि में 50 सालनि खां सिंध खे वेठो निपूड़ी पियो। हिकिड़ो माण्हू हिकदमि फांसी चाढ़े छॾियो, हींअर पियो निपूड़ी। 1 यूनिट लखे एकड़ ज़मीन खणी वियो, बंगाल कढी छॾियईं, पंजाबिस्तान ठही वियो। 2 दरिया असांजनि विकिणी छॾिया, दरिया जा 3 दरिया विकिणी छॾियऊं हिंदुस्तान सां। सॼो बंगला डैम वठी उनजा पैसा खायूं, वरी पंहिंजे कम में लॻाए छॾियूं। ही असीं भेटाउनि जा गुलाब आछे रहिया हुआसीं। नाम्यारे लेखक ऐं बरख़ सियासतदान रसूल बख्श पलीजो खे अमीं ॿुधी रहिया आहियो रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन ऐं अव्हां जी ख़िदमत में प्रोग्राम पेश कयो पियो वञे सोच वीचार जे हिन सफ़र में आऊं अव्हां सां मुखातिब अव्हांजो पंहिंजो मेज़बान आहियां हबीब लगारी। ऐं हाणे वधूं था ख़बरनि जे जहान तरफ़ ऐं अव्हां सां सलियूं था जग जहान जो ख़बरूं। जदीद क़ौमपरस्ती जे बानी साईं जीएम सैद जी सालगिरह ते जलसनि में शिरकत कंदड़ 17 सुञातलनि समेत 42 क़ौमपरस्त कारकुननि ख़िलाफ़ बग़ावत जो केस दाख़िल कयो वियो आहे। छछरेट सन थाणे ते क़ौमपरस्त कारकुननि फिदा लाखो, राहिल लेगारी, आसिफ चूणो, राहिल लाशारी, रूपा मरी, समरीन, अब्दुल मजीद मरी, सरमद, असद आफ्ताब डाहिरी, मोहम्मद शरीफ उर्फ शरीफ सिंधी, लियाकत अली पुट मोहम्मद अयूब, वज़ीर अली पुट बीरबख्श सोहणी ज़ाल सारंग जोयो, प्यार अली मशहूरी, अली रज़ा किरियो, अवेस नूर शाह सारंग जोयो समेत 25 नामालूम कारकुननि ख़िलाफ़ बग़ावत जो केस दाख़िल कयो वियो आहे। जॾहिं त केस दाख़िल थियण ख़िलाफ़ मुख़्तलिफ़ शहरनि में एहतिजाजी मुज़ाहिरा पिणु कया विया। कड़ियो गवर में अज़ीम सिंधी, नेक मोहम्मद निज़ामाणी, आसिफ निज़ामाणी ऐं ॿिनि जी अॻुवाणी में रैली कढी वई। गुलाड़ची में जस्कम जे कारकुननि नबी बख्श समेजो ऐं लाल बख्श चांडियो जी अॻुवाणी में रैली कढी वई। मीरपुर बठोर में जस्कम आरिसर जे मरकज़ी चेयरमैन असलम खैरपुरी, अब्दुल गफ़ूर चांग, तौहीद लेगारी, अल्ताफ़ चांग ऐं रियाज़ जी अॻुवाणी में एहतिजाजी मुज़ाहिरो कयो वियो। उन मौक़े ते अॻुवाणनि चयो त साईं जीएम सैद जी सालगिरह तां ईंदड़ जस्कम आरिसर बदीन ज़िले जे क़ाइम मक़ाम सदर महफूज़ नोतकाणी खे बिना ॾोह जे गिरफ़्तार कयो वियो आहे। हुननि मुतालबो कयो त समूरनि क़ौमी कारकुननि तां केस ख़तमु करे समूरनि कारकुननि खे फौरी तौरु आज़ादु कयो वञे। क़ौमी कारकुननि मथां कूड़ा केस दाख़िल थियण वारे मामले ते सिंध सुजाॻी फोरम जी मरकज़ी बॉडी जो इजलास सेक्रेटरी जनरल एडवोकेट महबूब आज़ाद लेगारी जी सदारत हेठि थी गुज़रियो, जंहिंमें चयो वियो त एशिया ऐं दुनिया जे अज़ीम मुफ़कर आलिम ॾाहे ऐं जदीद क़ौमपरस्ती जे बानी रहबर सिंध साईं जीएम सैद जे जनम ॾींहं जे हवाले सां सिंध सुजाॻी फोरम पारां सन में निकितल रैली पंहिंजे रहबर ऐं लीडर जी आख़िरी आरामगाह ते हाज़िरी भरण ऐं उनजी सालगिरह मल्हाइण जे ॾोह में जाम शोरो ऐं सन थाणे ते सिंध सुजाॻी जे मरकज़ी जॉइंट सेक्रेटरी सारंग जोयो, फिनांस सेक्रेटरी सोहणी जोयो, अब्दुल गनी आजिज़, मुकेश, सदाकत, महफूज़ इस्माइल नोतकाणी, वज़ीर अली, प्यार मशहूरी, अदी रूपा राणी समेत सिंध जे ॿियनि न्याणियुनि ऐं क़ौमी कारकुननि ते दहशतगर्दी जा कूड़ा केस दाख़िल थियण जी सख़्त लफ़्ज़नि में मज़मत करियूं था। सिंध सुजाॻी फोरम रहबर सिंध साईं जीएम सैद जे नज़रिए ते हलंदड़ ऐं पुरअमन सियासी जदोजहद में यकीन रखंदड़ ख़ुदि मुख़्तियार तनज़ीम आहे, जंहिंजो जिस्मम सां को तालुक़ु नाहे, पर रियासत पारां असांजे अॻुवाणनि खे जिस्मम जो अॻुवाण ॼाणाए केस दाख़िल करण वारी हरकत जी पिणु सख़्त नदा करियूं था। असां इहो सम्झूं था त कल्ह जेको सिंध सुजाॻी फोरम जे कराची खां आयल काफ़िले खे M9 मोटरवे ते रेंजर्स ॻुझनि इदारनि ऐं पुलिस पारां रोके संदन कोविड वैक्सीनेशन कार्ड ऐं NIC कार्ड चेक करण जे बहाने न्याणियुनि, ॿारनि ऐं मरकज़ी क़यादत ऐं कारकुननि जी तज़रील कई वई हुई ऐं खेनि 2.5 कलाक मुसलसल बीहारे छॾियो ऐं रेंजर्स पारां घेरो करे हिरासत में वरितो वियो हो। उन मौक़े ते अॻुवाणनि खां ज़बरदस्ती जेके 5 सुञाणप कार्ड वठी उन जूं तस्वीरूं कढियूं वयूं हुयूं, उन्हनि पंहिंजे अॻुवाण ते केस दाख़िल करण मां इहो वाज़ह थी वियो आहे त उहा रियासत जे उन्हनि बुज़दिल DSP काशिफ़, रेंजर जे DSR ऐं ॻुझनि इदारनि जे माण्हुनि पारां संदन आकाउनि जे इशारनि ते कयल कार्रवाई आहे। असां खेनि इहो वाज़ह ॿुधाइणु चाहियूं था त अव्हां जा इहे केस असांखे पंहिंजे मक़सद तां तिर जेतिरो बि हटाए नथा सघनि
ऐं असांजा हौसला बुलंद आहिनि। मुल्क में हिकु पासे जिते दवाउनि जा अघ चोट चढ़ी विया आहिनि, उते वरी मार्केट में जाली दवाउनि जो विकिरो आम जाम आहे। कराची मेडिसिन मार्केट में काल्ह छापा हणी जाली दवाऊं हथ कयूं वियो। जॾहिं त जाली दवाऊं हथ अचण वारे मामले इहो साबित करे छॾियो आहे त वॾे अंग में जाली दवाऊं विकिरो कयूं थियूं वञनि, जंहिंजे करे मिसकिन माण्हुनि खे को बि लाभ नथो मिले। उबावड़ो जो 2.5 सालनि जो मगवी ॿारु अञा बाज़ियाब थी नाहे सघियो, जॾहिं त हफ़्तो अॻु मासूम अब्दुल अहद भट्टी गुम थी वियो हो, जंहिंखे अञा ताईं को बि बाज़ियाब कराए नाहे सघियो, जॾहिं त DIG सखर नोटिस पिणु वरितो आहे। वारसनि एहतिजाज कंदे मुतालबो कयो त मासूम ॿारु अब्दुल अहद खे जल्द खां जल्द बाज़ियाब करायो वञे। चूहड़ जमाली में घर खे ओचितो बाहि वकोड़े वई, जंहिंजे करे मासूम ऐं माज़ूर ॿारड़ो फ़ौत थी वियो। पोइ त महरम मला जे घर खे ओचितो पलाल मां बाहि वकोड़े वई, जंहिंजे करे मासूम माज़ूर ॿारड़ो अतहर मौक़े ते सड़ी फ़ौत थी वियो। इरशाद रांझाणी जे बेरहमाणे क़त्ल जे सदमे में फ़ौत थियल संस मासी सकीना वारो केस सिंध हुकूमत कराची मुंतक़िल करण जी मंज़ूरी ॾेई छॾी आहे। जवाबदार रहीम शाह घरू खाते खे दरख़्वास्त ॾिनी हुई त सकीना रांझाणी केस सेंट्रल जेल अंदरि हलायो वञे, जंहिं ते घरू खाते नोटिफिकेशन जारी कंदे मंज़ूरी ॾिनी आहे। जॾहिं ते एडवोकेट पीर ग़ुलाम मोहम्मद उर्फ़ पीर हनी चयो आहे त घरू खाते जे नोटिफिकेशन खे अदालत में चैलेंज कंदासीं। ठारू शाह भरिसां तकरारता नौजवान नादर अली सोलंगी खे क़त्ल करण वारे वाक़े जो जरगो थी गुज़रियो। ॿिन्ही धुरियुनि जूं ॻाल्हियूं ॿुधण खां पोइ ग़ुलाम रसूल मंठार ऐं निज़ाम सोलंगी ते खून साबित थियो। जवाबदारनि मथां 50 लख रुपया ॾंड मढ़ियो वियो आहे। ख़ैरपुर जी औरत भाउ समेत 10 ॾींहंनि खां गुम आहे। वारसनि पारां अगवा जो शक ज़ाहिर कयो पियो वञे। ओस्तागाही पाड़े जी रहवासी वहीदा पंहिंजे भाउ वहीद सां गॾु 10 ॾींहं अॻु घरां निकिती त गुम थी वई। सेवण भरिसां क़त्ल कयल नौजवान जो लाश वारसनि रखी एहतिजाजी धरणो हयो। क़त्ल कयल नौजवान नदीम जो 24 कलाक गुज़रण बावजूदि केस दाख़िल न थी सघियो हो, जंहिं ते मक़तूल जे वारसनि एहतिजाजी धरणो हणी सख़्त नारेबाज़ी कई। भिटशाह अस्पताल में मासूम ॿारड़ो फ़ौत थी वियो। सरकारी अस्पताल में डॉक्टर जी मुबैना गफ़लत ऐं ग़लति इलाज सबबि 2 सालनि जे मासूम नीगर दम धणी हवाले कयो। जॾहिं त वारसनि जो चवणु हो त बुख़ार सबबि नरेश मेघवाड़ खे अस्पताल खणी आयासीं त डॉक्टर इंजेक्शन लॻाई ऐं हूअ फ़ौत थी वियो। अछड़ो थर में अरब शिकारियुनि खे रोकण तां छिकताण 5 ॼणा गुम कया विया आहिनि। अछड़े थर जे बुलबुल भिट वटि थरी ॻोठाण चोथे ॾींहुं बि एहतिजाज जारी रखियो। उन मौक़े ते ॻोठाण चयो त अरब शिकारियुनि खे शिकार खां रोकियो आहे, जंहिं ते अरब शिकारियुनि सिक्योरिटी अहलकारनि जी मज़ाहिमत जे अहम अॻवान फ़क़ीर ग़ुलाम नबी राजड़ जे खिपरे वारे घर ते चढ़ाई करे पुलिस एहलकार संस घर में बीठल जीप ऐं ट्रैक्टर काहे विया। जॾहिं त ॻोठाणनि वॾेरो अली मोहम्मद राजड़ समेत 5 ॼणनि जी गिरफ़्तारी पुलिस अञा ज़ाहिर न कई आहे। हीअ असीं अव्हां जी ख़िदमत में पेश करे रहिया हुआसीं ख़बरूं, ऐं हाणे प्रोग्राम सोच वीचार में उहो मज़मून शामिल करियूं था जंहिंजो उनवान आहे अयूब कांधड़ो किथे आहे, जेको लिखियो आहे अनवर बुर्दी। जॾहिं शाम पाछनि खे वेढ़े छॾे, जॾहिं दर्द यादूं सहेड़े छॾे, तॾहिं चंड खे तूं नियापो कजां। अञा हसरतनि जा ॾीआ था ॿरनि, अंदर खे आसरा अञा था रहनि। असां वक़्त जी चीच नाहे छॾी, हलिया ज़िंदगी एॾी नाहे वॾी, हलिया ज़िंदगी एॾी नाहे वॾी। ख़ैरपुर मिरस मां 4 साल 8 महीना अॻु पीरसन बुज़ुर्ग क़ौम परस्त अॻवान मोहम्मद अयूब कांधड़ो खे खंभियो वियो। अयूब कांधड़ो जा वारस 4 सालनि खां कोटनि जा चकर हणी हणी ज़िंदगी मां बेज़ार थी थकिजी पिया आहिनि, पर रियासती इदारनि हथां खंभे गुम कयल अयूब कांधड़ो जो को ॾस पतो पइजी नाहे सघियो। जीअं त आऊं अयूब कांधड़ो जे वारसनि खे प्रेस क्लब नाॾो एहतिजाज कंदे ॾिसंदो आहियां। संस पुट शाहिद न्याणी मारिया कांधड़ो खां
पुछा बि कॾहिं कॾहिं कंदो आहियां त चाचा अयूब जी का ख़बरचार पई आहे। तॾहिं अयूब कांधड़ो जे औलाद जे अखियुनि में लुड़क अची वेंदा आहिनि ऐं हूअ रोई चई ॾींदा आहिनि त चाचा अव्हीं त साफ़ ई आहियो, असांजे बाबा जी आज़ादी लाइ आवाज़ उथारियो। आऊं पंज वसाइर हर मुमकिन कोशिशि कंदो आहियां, आवाज़ उथारींदो आहियां, पर रियासी इदारनि जे करण ते जूं बि नथी चुरे। ऐं ॾुख जी ॻाल्हि इहा त आहे ईदनि जे भलारनि ॾींहंनि ते बि अयूब कांधड़ो जी न्याणी ऐं पुटनि खे प्रेस क्लब नारो ॾिसंदो आहियां त हुननि जे हथनि में पंहिंजे वालिद साहिब जा फ़ोटो हूंदा आहिनि। उन्हनि फ़ोटनि खे खणी मुतालबो कंदा आहिनि त असांजे बाबा अयूब कांधड़ो खे आज़ादु कयो वञे। जेकॾहिं अयूब कांधड़ो जो को ॾोह बि आहे त मुल्क जूं कोर्टूं मौजूदु आहिनि, अदालतनि में पेश कयो। अयूब कांधड़ो जी मासूम न्याणी ऐं पुटनि जे एहतजाज जो नोटिस कंहिं बि नाहे वरितो। लॻे ईअं थो त असांजे मुल्क जा हुक्मरान ॿोड़ा थी चुका आहिनि जो हू ॿुधनि ई कोन था, ऐं इदारा बि बेज़मीर बणिजी विया आहिनि, ऐं इंसानी हक़नि जे तनज़ीमनि जा अॻवान बि निंड जी गोरी खाई सुम्ही पिया आहिनि। ज़ुल्म जी इंतिहा इहा बि आहे त केरु नोटिस नथो वठे। जॾहिं दिलि जी फ़रियाद आसमाननि ॾांहुं सफ़र करे थी तॾहिं बसि इहो ई यादि अचे थो, ए ख़ुदा तूं हेठि लही आ, पंहिंजो जोड़ियल ॾेह ॾिसी वञ। हिकिड़ा माण्हू निढड़ा माण्हू, हिकिड़ा माण्हू वरड़ा माण्हू, कहिड़ा माण्हू तुंहिंजा माण्हू पंहिंजनि ते निशान हणी वञ। आओ घड़ी खनि हेठि लही आ, पर अलाए छो किथां बि को दाद फ़रियाद नथो थिए। ऐं पोइ सदाऊं पाताल खां पुलार तरफ़ सफ़र कंदे अलाए त किथ वञाइजी थियूं वञनि। अयूब जी अमड़ बि रोई रोई अखियुनि जो नूर वञाए छॾियो आहे। उहा अमड़ जंहिंजी उमिरि लॻभॻि 90 साल थी चुकी, हूअ पंहिंजे पुट लाइ रोए थी ऐं फ़रियाद करे थी त आख़िर मुंहिंजो पुटु कॾहिं वरतो। हुनजे अखियुनि जी दीद बि शायदि उते ई बीह रही आहे जितां संस पुट खे खंभियो वियो हो। हुनजे अखियुनि जा लुड़क बि हाण सुकी चुका। हू इशारनि में ॻाल्हाए थी ऐं पुछे थी त आख़िर मुंहिंजो पुटु कॾहिं ईंदो। तॾहिं सची हुआ सुरनि हाणियूं हीअ सदाऊं हाल ॿुधंदड़ जे अखियुनि में बि लुड़क आणे छॾियनि थियूं। हाणे सुवालु इहो बि उथे थो त आख़िर अयूब कांधड़ो किथे आहे? छा हू वरी वापसि पंहिंजो घरु ॾिसी सघंदो ऐं अमड़ जे अखियुनि ते हथ रखी सघंदो? हाणे ज़रूरत इन ॻाल्हि जी बि आहे त पाण जेके बि सुजाॻी जा सॾ वर्णाईंदड़ बाशऊर फ़र्द आहियूं, उन्हनि खे हिकु सगारो आवाज़ थी अयूब लाइ आवाज़ उथारणो पवंदो त जीअं संस वापसी जो को इम्कान पैदा थी सघे। हीअ तहरीर असीं अव्हां जी ख़िदमत में पेश करे रहियासीं अनवर बुर्दी जी लिखियल। अव्हीं ॿुधी रहिया आहियो रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन ऐं अव्हां जी ख़िदमत में प्रोग्राम पेश कयो पियो वञे सोच वीचार जे हिन सफ़र में आऊं अव्हां सां मुखातिब अव्हां जो पंहिंजो मेज़बान आहियां हबीब लगारी। प्रोग्राम सोच वीचार में हाणे वर्क वरायूं था सारी सभ जमार पुरतन लाइ जाखोड़ींदड़ कामरेड जाम साकी जे किताब सिंध जी शागिर्द तहरीक जा ऐं अव्हां जी ख़िदमत में अॼु असीं पेश करियूं था हिन किताब जी 6हीं क़िस्त। दौरे खां अॻु में 3 नवंबर 1967 कन्वेंशन जी तारीख़ रखीसीं। हिन दौरे में कुझु पंफलेट ऐं पोस्टर ऐं ॿियो ज़रूरी लिटरेचर बि विरहाईंदो वयसि जेके कन्वेंशन बाबति हुआ ऐं कन्वेंशन लाइ चंदो बि गॾु कंदो वयसि। कन्वेंशन जी मेज़बान हैदराबाद स्टूडेंट्स फेडरेशन हुई। हिन में हाला स्टूडेंट फेडरेशन, नवाबशाह स्टूडेंट्स फेडरेशन, जैकमाबाद स्टूडेंट्स फेडरेशन, लाड़काना स्टूडेंट्स फेडरेशन, दादू स्टूडेंट्स फेडरेशन ऐं कुझु ॿियनि शहरनि मां हमख़्यार दोस्त सॾाया विया हुआ। यूसुफ टालपुर उन वक़्तु यूनिवर्सिटी यूनियन जो सदर हो। उनखे चयमि त इजलास यूनिवर्सिटी में सॾायूं। हुन चयो त सरकार हरू नाराज़ थींदी। वरी 100 रुपया चंदे लाइ चयोमांसि पर टको बि न ॾिनाई। आख़िर असां इंडस होटल जो हाल बुक करायोसीं। मथां हैदराबाद में कलम 144 लॻायो वियो हो, उन करे खुलियो इजलास न थिए करे सघियासीं। ऐं 3 नवंबर ते सुबुह इंडस होटल जे मालिक चयो त असांखे कमिश्नर फ़ोन कयो आहे त
हाल न ॾियो ऐं सुबुह सवेर DIG हिते अची चई वियो आहे। असांखे त अॻे बि सरकार जे मना करण सबबु शहर में को हाल या होटल न मिलियो हो, सो बाह थिया वेठा हुआसीं। मूं चयो तव्हां 400 रुपया रोक वरिता आहिनि, हाणे हाल न ॾींदो त असीं सॼो होटल भञी ॾींदासीं। काफ़ी यूनिवर्सिटी जा साथी महिमान गॾु हुआ, उन करे होटल वारनि बि हाल ॾियण में इज़त सम्झी ऐं हाल खोले ॾिनऊं। कन्वेंशन में असां सुबुह जो बंदि इजलास मुनक़िद कयो, जंहिंमें चूंडूं थियूं। मूंखे सदर ऐं मीर थेबे खे जनरल सेक्रेटरी चूंडियो वियो। शाम जो खुलियो इजलास हो, उन में हीमो कालाणी जो फ़ोटो हथ आयो हो। उन जो 500 कापियूं ठारायोसीं से विरहायोसीं। महिमान ख़ुसूसी शेख अब्दुल मजीद सिंधी हो ऐं टेबल ते मोहतरम GM सैद जो फ़ोटो रखियोसीं। हिन कन्वेंशन खां 2 ॾींहं अॻु सरकार सां गॾोगॾु कुझु ॿिया हमराह बि कन्वेंशन जी अहमियत खां वाक़ुफ़ु थिया। सो सख़्त अमरीकी हिमायती मिस्टर मोहम्मद उमर मेमण, यूसुफ टालपुर ऐं मसूद नूरानी खे चयो त कन्वेंशन में को हथ पेर हणो। ॿिन्ही हमराहनि अची मुनीर सां ॻाल्हायो त असां मां कंहिंखे, ख़ुसूसन मसूद खे सदर या जनरल सेक्रेटरी चूंडियो त असां बि गॾिजूं, न त असां मुखालफ़त कंदासीं। मुनीर खे इनकार कयो त तव्हां ई असां काफ़ी अरसे खां अलॻि आहियूं, एक्शन कमेटियुनि वग़ैरह में पिया गॾिबासीं, बाक़ी हिकु जमायत में गॾु हली न सघंदासीं ऐं न उहिदनि ते का सौदेबाज़ी कंदासीं। मुखालफ़त कंदो त मुंहुं ॾींदासीं। कन्वेंशन जे आम इजलास वक़्तु इक़बाल तरीन, परवेज़ शाह, ग़ुलाम मोहम्मद सारे अची गोड़ ॿधो त यूसुफ टालपुर ऐं मसूद नूरानी खे शरीक करियो। मूं इनकार कयो। आख़िर हमराहनि मां कंहिं ग़ालिबन महर हुसैन शाह चयो त मूंखे छॾियो त वञी वठी अचां। हमराह ॿाहिरां अची वेठा हुआ, सो इक़बाल तरीन ऐं महर हुसैन शाह वठी आयनि। मसूद अचण सां अची तकरीर कई त असांखे शरीक न कंदो त उहा जमायत नाम निहाद रहंदी। मूंखे उहिदे जी बुख कान्हे, पर सदर या जनरल सेक्रेटरी कयो त ठीकु आहे। उन ते फेडरेशन जी नई चूंडियल जॉइंट सेक्रेटरी ऐं नए वाक़ुफ़ु थियल दोस्त शाह मोहम्मद शाह तकरीर में खेनि जवाबु ॾिनो त उहो न थींदो। आख़िर मूं तकरीर कई, जंहिंमें चयोमांसि त अमीं बार बार सरकार जी चमचागिरी लाइ तयारु था थी वञो, उन करे हिन जमायत में या हिकु जमायत में न हली सघंदासीं। बहादुरनि ऐं बुज़दिलनि जो मुस्तक़िल ठाह नथो थी सघे, वग़ैरह वग़ैरह। हा सच, उन मीटिंग में लाला कादर बि मसूद वारनि सां गॾिजी आयो हो, पर कुझो कोन। पोइ जेल में ॿुधायई त असां हर तरह तयारु थी आया हुआसीं ऐं असां वटि चाकू, खुर्दम वग़ैरह सभु हुआ। कन्वेंशन में इमदाद ओढो, मसूद पीरज़ादो, मुनीर अहमद, अहमद ख़ान जमाली, अली अकबर बिरोही ऐं हिदायत हुसैन बि चूंडिया विया ऐं महर हुसैन शाह खे प्रेस सेक्रेटरी चूंडियो वियो। कन्वेंशन में इहो रथियो वियो त जदोजहद हलाइण लाइ माहौल साज़गार आहे, उन करे हिकु दौरो करे पोइ कंहिं न कंहिं फ़ॾे ज़रिए जदोजहद शुरू करे मामिलो वन यूनिट तोड़ाइण ऐं जमहूरियत जे हासिल करण ताईं वठी वञिजे। कन्वेंशन जे ॿिए ॾींहुं यूसुफ टालपुर अची मिलियो त सुभाणे गोड़ शुरू करियो त गॾायूं। चयमि त दौरो मुकमिल करे वठूं, उन ते चयाईं पोइ असां शरीक न थींदासीं। बहरहाल ॿिए ॾींहुं सभिनी गॾिजी यूनिवर्सिटी में जलसो करे जुलूस कढियो ऐं VC जी ऑफिस में वियासीं, जिते कुझु दोस्तनि भञडाह कई। उहा ख़बर पोइ पई त उन ॾींहं ते हमराहनि जो ज़ोर हिन करे जो इंजीनियरिंग कॉलेज जी तइमीर जे सिलसिले में पैसनि जे हेठि मथां जी जांच करण लाइ हिकु कमेटी आयल हुई। उन गोड़ जे 3 ॾींहं मूंखे राति जो लियाकत मेडिकल कॉलेज हॉस्टल मां राति जो 3 वॻे 6 ट्रकनि सां घेरो करे अची गिरफ़्तार कयाऊं। पर उन वक़्त ताईं आऊं 2 शहरनि ॾांहुं चिठियूं, चाटियूं, नियापा नड़ा मोकिले चुको हुअसि ऐं कम दोस्तनि में विरहाए चुको हुअसि। सो कम ते को ख़ासि असरु न पइजी सघियो ऐं तहरीक शुरू थी वई। यूनिवर्सिटी मां मीर थेबो, मसूद नूरानी, यूसुफ टालपुर, नदीम हिदायत, ग़ुलाम मोहम्मद सारियो, इक़बाल तरीन, इनायत कश्मीरी ऐं लाला कादर गिरफ़्तार थी चुका हुआ। महर हुसैन शाह रूपोश रही दौरा शुरू कया, तहरीक खे मुनज़िम कयो। जेल में जो सभु अची गॾियासीं त कुझु गुफ़्तगू खां पोइ मसूद, यूसुफ तरीन ऐं सारे जिन कन्वेंशन में कयल गोड़ ते पछताव जो इज़हार कयो ऐं असां सभिनी गॾिजी फ़ैसिलो कयो त हाणे उहे हमराह बि सिंध नेशनल स्टूडेंट्स फेडरेशन जा मेंबर थींदा ऐं गॾिजी कमु कबो। तहरीक मुख़्तलिफ़ सोचूं। 13 तारीख़ नूबर भुट्टो ऐं वली ख़ान गिरफ़्तार थिया त हिते वरी हफ़ीज़ कुरैशी, साईं बाकर शाह मरहूम,
रसूल बख्श पलीजो ऐं शौकत सिंधी गिरफ़्तार थी अची पहुता। ग़ुलाम मोहम्मद लेगारी अॻे ई हिते मौजूदु हो। हफ़ीज़ कुरैशी ऐं रसूल बख्श पली जे अचण सां अची उहे लहवारियूं उभारियूं शुरू कयूं जो वरी टालपुर लाला मसूद तरीन ऐं सारियो असां खां अलॻि थी विया। कुरैशी साहिब अची सुबुह शाम मुनीर खे कचूं गारियूं ॾियणु शुरू कयूं। चयमाई बख़्तावर वारी कहाणी में पंजाबी वॾेरो छो लिखियो अथसि, चौधरी छो न लिखिया आहीं। हिननि सुर्खनि मावजी खे सिंधी लफ़्ज़ वॾेरे खां नफ़रत आहे। उन तां आऊं कुरैशी साहिब तिखा मठा थियासीं त कुरैशी साहिब खणी ॻाल्हि मां ॻाल्हिड़ो ठाहियो ऐं वञी लेगारी साहिब खे दांह ॾिनाई त ॼाम मूंखे क़त्ल करण जी धमकी ॾिनी आहे। नबेरो करण ते ख़बर लेगारी साहिब खे बि पई त कुरैशी साहिब हू तेली मां थंब बणायो आहे। बसि पोइ त कुरैशी साहिब ऐं पलीजे साहिब खे मौक़ो मिली वियो, सो असांखे पाण में बि काफ़ी परे करे छॾियाऊं। उन्हनि ॾींहंनि में उते जेल में ई भुटे जी सालगिरह जो ॾींहुं आयो, जंहिंजी वरी शौकत सिंधी दावत कई। दावत में चांहि पाणी खां पोइ तकरीरूं थियूं, जिन में साईं बाकर शाह, मुंहुं इनायत हिदायत, मीर थेबे नदीम जे तकरीरनि जो हासिल मक़सदु तक़रीबन उहो हो त भुटो जेसिताईं वन यूनिट जो मसइलो नथो खणे असांजो लीडर न आहे। उन ते शौकत लिहाज़ वारो माण्हू हो, पर हफ़ीज़ कुरैशी ऐं पलीजो अची चवणु लॻा हूअ पाकिस्तान लेवल जो लीडर आहे, वन यूनिट जो हामी हुजे त बि सिंधी आहे, हीअ सुरखा सिंधी लीडर नथा आसान। मूं भुटे जे बारे में सैद जी राय जो ज़िक्र कयो त कुरैशी साहिब मुर्गे चिड़ी पियो। साईं खे त ख़बर पई थिए कान, भुटो आख़िर सिंधी लीडर आहे, भले लय रखे। सो बहरहाल उहा दावत काफ़ी तलख़ कलामी खां पोइ बदमज़गीअ सां ख़तमु थी। असीं अञा जेल में ई हुआसीं त सिंध नेशनल स्टूडेंट फेडरेशन जूं 60-70 ब्रांचूं खुली वियूं। कन्वेंशन खां कुझु ॾींहं अॻे यूसुफ लेगारी खे सरकार तहरीक खां अलॻि करण लाइ नौकरी ॾिनी। यूसुफ उन ते कुझु शर्मिंदगी बि महसूसु कंदो हो। हिकु ॾींहुं लाहौर खां मोटण ते मिलियो, चयाईं आऊं तोखे 200 रुपया माहिवार ॾियण लाइ तयारु आहियां, उहे भली कम में आणियो। मूं इनकार कयो ऐं चयोमांसि त तोखे यादि हूंदो त मूं तोखे कंहिं ज़माने में 5 रुपया माहिवार ॾियण लाइ चयो हो, जेके न ॾिनई। हीअ 1000 पघार असांजे एतमाद जी क़ीमत आहे, जा न वठंदुसि। उन्हनि ॾींहंनि में ईसाणी जे ज़रिए मूंखे क्लास 1 नौकिरी या सिविल सर्विस में शामिलु थियण लाइ लालचूं आछियूं वियूं त इनकार कयो हो ऐं साॻी रीति वीसी सालह कुरैशी साहिब मूंखे घुराए चयो त 10,000 रुपया एडवांस वठ ऐं 1000 रुपया माहिवार स्कॉलरशिप, पोइ इंग्लैंड, अमेरिका, ढाका या पिशावर यूनिवर्सिटी में वञी पढ़। मूं इनकार करे संस साम्हूं पहिरियों भेरो सिगरेट दुखायो त चिड़ी चयाईं उहो छा आहे। मूं चयोमांसि क़ीमत लॻाए तो उस्ताद शागिर्द वारो नातो त पाण निहोड़े छॾियो, हाणे ख़ैरु आहे। उतां निकितसि त पाण वञी मुंहिंजे डिपार्टमेंट में तकरीर कयाईं। चए हेतिरा पैसा चयामांसि, पर नथो मञे, माना पक हुन खां वधीक पैसा मिलंसि था। उन ते छोकिरनि ॾाढो हूट कयसि, चयाऊं हू सालह कुरैशी न आहे, जाम साकी आहे, पर उनजो कुझु असरु ख़राब बि थियो। जो कुझु हमराहनि इहो बि चयो त यार ईअं खणी कजे, उन में कहिड़ी ख़राबी आहे। मसमस सम्झायमि त उन मां क़ौमी ख़ुदि एतमादी घटि बि आहे ऐं माण्हू कारकुननि ते भरोसो करणु छॾे ॾींदा आहिनि। उन विच में अयूब ख़ान ख़िलाफ़ गोड़ ॾाढो वधी वियो। सॼे मुल्क में हंगामा शुरू थी विया। अयूब ख़ान इलेक्शन न विहण जो ऐलान कयो ऐं असांखे ट्रिब्यूनल फेबरवरी जे पहिरें हफ़्ते में 3 महीना पूरा थियण ते छॾे ॾिनो। आज़ादु थियण खां पोइ असां सिंध नेशनल स्टूडेंट्स फेडरेशन वारा हिकु गाॾी में आयासीं त मसूद नूरानी, यूसुफ टालपुर ऐं ॿी गाॾी में आया। मसूद नूरानी इस्तक़बाल वारे जलसे में यूनिवर्सिटी में तकरीर कंदे चयो, मूंखे अव्हां शागिर्दनि ते अफ़सोस आहे जो अव्हां अहिड़नि माण्हुनि खे बि लीडर था बणायो जिन जा कपिड़ा फाटल हूंदा आहिनि ऐं जिन खे पाइण लाइ चपल बि कान्हे। साॻे नमूने वारी ॻाल्हि हिकु दफ़े हफ़ीज़ कुरैशी बि कई त माण्हू सभु मरी विया जो हिकु प्राइमरी मास्तर जो पुटु थो असांजो लीडर थिए। मूंखे उन्हनि जुमिलनि ते कॾहिं बि ज़ाती तौरु कावड़ न आई। उटलंदो खिल ईंदी हुई त सिंध जे फोरू तबिकनि जा हमदर्द पोरितनि ऐं उन्हनि जे हमदर्दनि जे कारकुननि लाइ संदन तबिकाती नफ़रत जो कंहिं सुहिणे तरीक़े सां इज़हार बि नथा करे सघनि। हाणे त ख़ैर काफ़ी होशियारी सां इज़हार कनि था। शहीद होशू जी वरसी। मूं जेल मां इक़बाल मेमण खे, जेको उन वक़्तु फेडरेशन जो क़ाइमु मक़ाम सदर हो, ख़त लिखियो त जमायत इस्लामी वारा योम फ़तह सिंध मोहम्मद बिन कासिम पिया मल्हाइनि। अवी होश मोहम्मद शीदी जी वरसी मल्हायो। इक़बाल मोला बख़्श जिन खे चयो त
पहिरीं उहा भान सईदाबाद में मल्हाई वई ऐं ॿिए असांजे आज़ादु थियण खां कुझु ॾींहं पोइ ग़ालिबन 16 फरवरी ते बसंत हाल में मल्हाई वई। मूंखे ख़ुशी आहे जो उहो फ़ख्रु सिंध नेशनल स्टूडेंट फेडरेशन खे हासिलु आहे जो उन सॼी सिंध में सभ खां पहिरीं होश मोहम्मद शहीद जी वरसी मल्हाई, जेका पोइ आम थी वई ऐं उहा ई पहिरीं शागिर्द जमायत आहे जंहिं सिधी तरह वन यूनिट ख़िलाफ़ जिहाद जो झंडो बुलंद कयो। असां आज़ादु थियण खां पोइ होश मोहम्मद शहीद जी मज़ार ते हाज़ुर थियासीं। कामरेड जतोई उते ई हाज़िरी ॾिनी हुई। हीअ असीं अव्हांजी ख़िदमत में पेश करे रहियासीं सारी सभ जमार जा खोड़ींदड़ कामरेड जाम साकी जे किताब सिंध जी शागिर्द तहरीक जी 6हीं क़िस्त। अवी ॿुधी रहिया आहियो प्रोग्राम सोच वीचार जे हिन सफ़र में आऊं अव्हां सां मुखातिब अव्हांजो पंहिंजो मेज़बान आहियां हबीब लगारी। हीउ प्रोग्राम अव्हांजी ख़िदमत में पेश कयो पियो वञे रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन तां। ऐं हाणे प्रोग्राम सोच वीचार में वर्क वरायूं था जगमशहूर किताब सिंधू जूं सल्तनतूं जा। असीं अव्हांजी ख़िदमत में पेश करे रहिया आहियूं हिन किताब जी 64हीं क़िस्त। हीअ किताब नामियारी लेखका इलाही सलबेनिया जो लिखियलु आहे जंहिंजो सिंधी में तर्जुमो कयो आहे मुज़फ़र बुखारी। असां जीअं ई डोमखर मां निकिरी खालाशी जो रुख़ कयो त सिंधू माथिरी जी हैत तब्दील थियण लॻी। लुक वधीक सोढ़ा थींदा विया ऐं सिंधू नदी हेठि वारी जे मैदान मां वहण लॻी। उन वादी जे ॿिन्ही तरफ़नि खां ऊचा जबल हुआ जेके लद्दाख जे उतरियुनि ऐं ॾाखणीअ सरहद बि आहिनि। हिते सिंधू नदी जो पाणी तमामु लोड़ाठो हो ऐं उन जो रंग बिल्कुलु जबलनि जहिड़ो मेरो हो। इंसानी निबाताती ज़िंदगी त ग्लेशियरनि मां निकिरंदड़ पाणी जे भरिसां आहे, पर ख़ानकाहूं उनखां बिल्कुलु अलॻि आहिनि। अड़ांगनि जबलनि ऐं उताहनि चोटियुनि ते उहे ख़ानकाहूं इंतिहाई मज़बूती सां तामीर थियल आहिनि। लॻे थो त आगाटे ज़माने जा माण्हू ज़िद्दी ऐं महिनत पसंदि हुआ। क़दीम देवियनि देवताउनि ऐं महान माण्हुनि खे भेटा पेश करण जो रिवाज तोड़े जो अॼुकल्ह लद्दाख में घटिजी वियो आहे, पर मुकमिल ख़तमु न थियो आहे। लया में मौजूदु हिकु ख़ानकाह वटि बि ताशीअ हिकु टुकड़े ते ठहियल अछे रंग जी चमकदार ख़ानकाह ॾांहुं इशारो कंदे चयो, उहा ॾिसी थी उहा ख़ानकाह मक़ामी देवी पालदान लुहामो जेका असांजी मुहाफ़िज़ देवी आहे उनखे भेटा पेश करण लाइ ठाही वई आहे। पालदान लहामो क़दीम वक़्तनि में तिब्बत ऐं लद्दाख जी देवी हुई। हिकु ख़तरनाक बदरूह बुधमुद जे हिकु पगोडा में दाख़िल थी वई हुई ऐं उहो 8वीं सदी ईस्वी जो वाक़ियो ॿुधायो वञे थो। तिन ॾींहंनि में उहा देवी लद्दाख में हुई। देवी संस पुट जे लाथल खल पाती, बीमारियुनि आफ़तनि जो थेलो पाण सां खयाई, माण्हुनि जूं लाथल सीसियूं ॿधी ऐं खचर खे नांगनि जो लॻाम ॾेई उन बदरूह जे मुक़ाबले लाइ रवानी थी ऐं माण्हुनि खे छुटकारो ॾियारियाई। पोइ असीं जॾहिं माथुलक वटां गुज़रियासीं त मर्द ऐं औरतूं गॾिजी गाह लूणी रहिया हुआ ऐं ॾाढा खणी गीत ॻाए रहिया हुआ। सुठो कमु, बहितर कमु। असीं उतां खां मथे चढ़ी हिकु गार में दाख़िल थियासीं जंहिंमें आगाटे पथर जे दौर जा माण्हू रहंदा हुआ। ताशी गार जे मुंहुं वटि टुकड़ी ते ठहियल हिकु निशान लाइ इशारो कयो। हुन चयो, ॻोठाण जो चवणु आहे त उहो पालदान लुहामी देवी जो निशान आहे ऐं उहो बि चयनि त देवी जो उहो नक्श वादी जे निज़ारनि जो जोड़ियलु आहे। दरिया जे लॻोलॻि जिते बि क़दीम वसंदियूं आहिनि उते अॼु बि औरतुनि खे अहम मक़ाम हासिलु आहे। उते केतिरियूं ई ज़िंदा लहामूं आहिनि। उहे औरतूं अॻु कथियूं या इलाज कनि थियूं ऐं लद्दाख में अहिड़ियूं लहामो जाम आहिनि। लया में हिकु अहिड़ी बि लहामो आहे जेका तकलीफ़ वारे हंध खे चूसे बीमारी कढे वठंदी आहे। हिकु टैक्सी ड्राइवर मूंखे उन औरत वटि वठी वियो हो। उहो लुहामो हाणे मुस्लमान थी चुकी हुई ऐं तस्लीम करे थी त हूअ जेके कुझु कंदी हुई सो फराड हो। टैक्सी ड्राइवर मूंखे ॿुधायो हू तोड़े जो मुंहिंजी सोट आहे, पर मूंखे ख़बर आहे त अहिड़ियूं औरतूं रुॻो पंहिंजो माली फ़ाइदो ई नज़र में रखंदियूं आहिनि। हुन वधीक ॿुधायो त लहामो औरतुनि जो कुझु वक़्तु अॻु में वॾो तइदादु हूंदो हो ऐं हू मुस्लमान मरीज़नि खे ॾाढो तंग कंदियूं हुयूं। पोइ खेनि कुझु झंडा ॾेई चवंदियूं हुयूं त हीअ उहे झंडा पंहिंजे मस्जिदनि ते लॻाइनि। कुझु वक़्तु अॻु ताईं लद्दाख में अहिड़ियूं झंडनि वारियूं मस्जिदूं जाम हूंदियूं हुयूं। पोइ कुझु मुस्लमान आलिम आया
ऐं हुननि असांखे अहिड़ी हरकत न करण लाइ चयो। आचर जे ॾींहुं अहिड़ियुनि लहामू औरतुनि जे बाग़ में मरीज़नि जूं कतारूं लॻल हुयूं जेके पंहिंजे इलाज लाइ वारे जो इंतज़ारु करे रहिया हुआ। ज़ुकाम सबबि बीमार ॿार, पुठनि में सूर रखंदड़ मर्द ऐं इश्क जो मारियल छोकिरियूं, मतिलबु त हर क़िस्म जा मरीज़ मौजूदु हुआ। हिकु कलाक खां पोइ जॾहिं घणा मरीज़ गॾु थी विया त पोइ सभिनी खे लुहामो जी रंधिणी में घुराए वियो ऐं आउं बि गॾिजी वियुसि। एतिरे में हिकु औरत अंदरि दाख़िल थी जंहिंखे ब्रोकेड ऐं चीनी रेशम जो वॾो चोगो पातल हो, जंहिंजी चीनी ज़ुबान में पोचू चवंदा आहिनि, ऐं मथे ते सुनहरी रंग जो वॾो हेठि पातल हुअसि। ऐं पोइ हूअ बाहि जे आॾो गोॾनि भर झुकी वेठी ऐं गुलाबी रंग जो ट्रैक सूट पातल संस पोटी खेसि घुर्बल सामान वारे सां पेश करणु लॻी। हूअ कंहिं वक़्तु मातम त कंहिं वक़्तु कुझु भुण कंदी रही ऐं पोइ कीकूं कंदी रही। पोइ हिकु हिकु थी मरीज़ पंहिंजी कमीज़ मथे खणी लुहामो खे पंहिंजो पेट ॾेखारींदा रहिया ऐं लुहामो संदन खल छिके उन ते ज़ुबान फेरींदी रही ऐं दुन जे भरिसां खल चपन में झले चूसींदी रही। कुझु मरीज़ डप में पोइते बि हटण लॻा ऐं चूसण खां पोइ लुहामो रख सां भरियल हिकु प्लेट में थुकूं उछलाईंदी रही ऐं संस पोटी चुल्हे वटि बीही बोरे ते विचां नुंहं खे ॾिसंदी ऐं ठीकु कंदी रही। जॾहिं मुंहिंजो वारो आयो त आउं हुन लुहामो जे साम्हूं वञी वेठियुसि ऐं खां सुवाल कयमि, इलाज ऐं अॻकथी कंदड़ औरतूं छो आहिनि? मूंखे उमेदु हुई त स्त्री राज जहिड़ो को जवाबु मिलंदो या औरतुनि जी सख बाबति का ॻाल्हि साम्हूं ईंदी, पर हुनजे उबतड़े हिन जवाबु ॾिनो, उहो सभु वारे वारे सां थींदो आहे। कॾहिं मर्द हूंदा आहिनि त कॾहिं औरतूं हूंदियूं आहिनि। मुंहिंजो रूह तिब्बत में आमदू खां आयो आहे जिते 14 दिलाई लामा जनम वठी चुको आहे। पोइ मूंखे ॿुध धर्म वारनि माण्हुनि ॿुधायो त लद्दाख में लहामो जो तइदादु तिब्बत ते चीन जे हमले खां पोइ वधियो आहे, छाकाणि त रूह दबाव बर्दाश्त न करे सघिया ऐं दरिया जो किनारो ॾेई ओलह तरफ़ भॻा। पहिरीं त मूंखे लुहामो जो बयानु मुनासिबु न लॻो, पर जॾहिं चीन जे कब्ज़े हेठि रहंदड़ तिब्बत पहुतसि ऐं उते जूं हालतूं ॾिसी लद्दाख बाबति थधी दिलि सां सोचियो त लुहामो मूंखे हर चीज़ खां मथां ऐं आज़ादी जो ओहञाण नज़र आयो। तिब्बत में टोणा फीणा कंदड़ लामा, ख़ानकाहूं, मस्जिदूं, मक़ामी सियासतदान, सोसाइटियूं, मैगज़ीन ऐं बहस समेत हर चीज़ ते मूंखे चीनी दबाव नज़र आयो हो। लद्दाख वारो पुरसकून माहौल मूंखे तिब्बत जे सरहद लॻ नज़र न आयो। हिते नदी तेज़ी सां वर वकड़ खाईंदी अॻिते वधी रही हुई ऐं तमामु सोढ़ा लुक हुआ। उहो आसानी सां सम्झ में अची सघियो थिए त उहा तेज़ रफ़्तारी अक़ीदत बर्दाश्त करे नथी सघे, छाकाणि त उते सिपाहियुनि खे बि पाण खे वेढ़े सेड़े रखिणो थिए पियो। तेज़ वहकरण जे करे गसीअ लिसियूं थी वियल टुकड़नि जी जाइ खोरा जबल वालारे चुका हुआ ऐं उहा चवणी दुरुस्त लॻी त जन्नत तलवारनि जे पाछे हेठि रहे थी। हिते बि फ़ौजी राज हो। रस्ते ते जबलनि ते वॾनि अखरनि में लिखियलु हो, असीं तोखे चाहियूं था ऐं एतिरी तेज़ रफ़्तारी न ॾेखार। उहो रंग त ख़तमु देर सां थींदो, पर हिते जबल अंदरि मौजूदु चिटसाली हर कंहिं खां विसरी चुकी हुई। कंस्ट्रक्शन वॾो कारोबार बणिजी चुको हो ऐं ॻोठाणा जबलनि खे केक वांगुरु काटे विकिरो करे रहिया हुआ। 5000 क़बल मसीह जा जबल बिना कार्बन टेस्ट जे मशीन ज़रिए काटिया पिया विया। उते ई कुझु जियोमेट्रिकल अंदाज़ में कुझु तराशल टुकड़ियूं बि हुयूं जेके बिल्कुलु लुहामो जो मास्क लॻी रहियूं हुयूं। उहे तमामु वॾे तइदाद में हुयूं। अहिड़ा ई खुंबे जहिड़ा मास्क साइबेरिया में बि ॾिसण में आया आहिनि। हिन इलाइक़े जो जेकॾहिं मुनासिबु अंदाज़ में जाइज़ो वरितो वञे त सॼी इंसानी तारीख़ तब्दील थी सघे थी, पर हिते त हथोड़नि जी ठुक ठुक लॻी पई आहे। आउं हैरत विचां सोचां थी त आर्कियालॉजिकल सर्वे ऑफ इंडिया किथे आहे। स्त्री राज जा क़दीम ओहञाण आहिस्ते आहिस्ते मिसारिया पिया वञनि। हीउ इलाइक़ो जिते जबलनि जो चोटियूं हिक ॿिए सां टकराइजनि थियूं ऐं उन्हनि जे विच मां सिंधु नदी वहे थी, अॼुकल्ह नवां मंज़र पेश करे रहियूं आहिनि। हिन मंज़रनि में इंसानी आबादियूं बेबका नज़र अची रहियूं आहिनि ऐं हीउ लाॾाऊ माण्हुनि जो वतन आहे। माही पुल जेका घणो उभर तरफ़ आहे ऐं जंहिं तां आम माण्हुनि खे गुज़रण जी इजाज़त आहे, उहा पुल पार करे माण्हू चांग थांग में दाख़िल थियनि था। उतां हिमालय जे उत्तर वारा तिब्बत जा ख़ुश्क मैदान शुरू थियनि था
जेके लद्दाख खां तिब्बत ताईं पखड़ियल आहिनि। अहिड़ा लाॾाऊ माण्हू जेके चांग थांग मां लद्दाख आया तिन खे चांग पा चयो वञे थो ऐं तिब्बत में खेनि दरोक पा सॾियो वञे थो। हू चीन जे हमले जे करे पंहिंजो वतन छॾे भॻा हुआ। तिन वटि अञा बि धण आहिनि ऐं औरतूं हिक खां वधीक मुड़ुस बि रखनि थियूं। अॼु बि स्त्री राज बंधड़नि में ॿधल आहिनि। तोड़े जो मथनि काहींदड़नि खे उन्हनि ॿिन्ही खां महरूम करण जी कोशिशि कई हुई। उहे लाॾाऊ यानी चांग या लेह जा शहरी आहिनि ऐं हू गैस ते रिध पचाव कनि था, गाॾियूं हलाइनि ऐं ॿाहिरां घुरायल चांवर खाइनि था। पर तिब्बत जे दरोकपा लाइ अहिड़ी कंहिं चीज़ जो तस्वर बि मुमकिन न आहे। आऊं पुल ते बीही ॾिसी रही हुयसि ऐं कैमरा मुंहिंजे हथ में हुई जेका हिकु फ़ौजी खे न वणी ऐं हू राइफल खणी अची मुंहिंजे भर में बीठो। मूंखे चयो चीन जे हमले खां पोइ चांग पाल दाख ऐं तिब्बत ॾांहुं भॼी विया आहिनि ऐं हिते सभु कुझु बदिलजी वियो आहे। हिंदुस्तानी सिपाही मूंसां सहमत थींदे चयो, हाउ सभु कुझु बदिलजी चुको आहे। 30 साल अॻु वारे ज़माने में हिते जबल बि न हुआ। उन ते मूंखां वॾो टहक निकिरी वियो। पर पोइ महसूसु कयमि त हुनखे 30 खां पोइ किरोड़ चवणु विसरी वियो हो। 5 किरोड़ साल अॻु ही ज़मीन हमवार मैदान हुई। पोइ ज़मीन जूं अंदरियूं प्लेटूं एशियाई प्लेटुनि सां टकराइजी वियूं हुयूं, जंहिं करे हितां समुंड खे हज़ारे मील पोइते हटणो पियो ऐं सिंधु नदी खे ॾखण तरफ़ वधीक सफ़र करण लाइ रस्ता कढणा पिया। जबल ठहिया ऐं उहे आसमान सां ॻाल्हियूं करण लॻा। ज़ांस्कर वादी मां मूंखे पिंड पहिण थियल सामूंडी सीपूं बि हथ आयूं हुयूं। हीउ इलाइक़ो जिते चीन ऐं भारत जूं सरहदूं मिलनि थियूं, उते रुॻो दरिया पुरएतमाद नज़र अचे थो ऐं पंहिंजी राह तां न हटियो आहे। सिंधु नदी जेका हिननि जबलनि खां बि क़दीम आहे, जेका गंगा नदी खां बि क़दीम आहे, सा अॻे बि तिब्बत मां निकिरंदी हुई ऐं अॼु बि उतां ई निकिरे थी। उन्हनि मिणी यादगारनि चिटसालियुनि ऐं उकिरियल मंज़रनि जी भेट में सिंधु नदी वधीक क़दीम आहे। शाल उहा ईअं ई भरिजी वहंदी रहे। हीअ असीं अव्हां जी ख़िदमत में पेश करे रहिया हुआसीं किताब सिंधु जूं सल्तनतूं जी 64 क़िस्त। हीअ किताब नामियारी लेखका इलाइसा अलबेनिया जो लिखियलु आहे, जंहिंजो सिंधी में तर्जुमो कयो आहे मुज़फ़र बुख़ारी। हीअ किताब सिंधु दरिया जी कहाणी ते ॿधल आहे ऐं हिन में सिंधु दरिया जे किनारे आबाद क़ौमनि जी रहणी कहणी जो अहवाल पिणु मिले थो। इन ते प्रोग्राम सोच वीचार जो वक़्तु पंहिंजी पुॼाणी ते पहुचे थो। पंहिंजे मेज़बान हबीब लगारी खे इन साॻी दुआ सां ॾींदा इजाज़त। वसे भिट तुंहिंजी भलारा सदा सदा देश परदेस सारा वसन। कॾहिं सींद सिंध जी न मेरी थिए, कॾहिं मोड़ कंहिंजा न मुरझाए अचनि। सिंधु मुंहिंजी अमा सूह तुंहिंजी मथा छा लिखी, छा लिखां छा लिखी, छा लिखां। सिंधु मुंहिंजी अमा दुनिया जा सिंधियो हिकु मुठ थी सिंध बचायो। सिंधु मुंहिंजी अमा सूह तुंहिंजी मथा छा लिखी, छा लिखां। सिंध जो क़ौमी आवाज़ रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन। रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन पंहिंजी नशरियात में सिंध जी सियासत, समाज, इक़्तिसादियात, तारीख़, क़ौमी उमंगुनि ऐं इख़्लाक़ियात मुतलिक़ सिंध जी हक़ीक़ी तर्जुमानी कंदे प्रोग्रामनि खे असराइतो बणाइण लाइ सिंध जे घण घुरनि ऐं धरतीअ सां प्यार कंदड़ अदीबनि, दानिश्वरनि, सहाफ़ियुनि, उस्तादनि, वकीलनि ऐं हर तबिके जे मान वारनि सजणनि खे सिंध में शऊरी इनकलाब लाइ सहकार जो सॾु ॾियूं था। अचो त गॾिजी सूफ़ियुनि ऐं संतनि वारी सिंध जो ओज हिकु मुठ थी वरी वापसि आणण वारे सफ़र जा साथारी बणिजऊं। हिकु नए सुबुह जी शुरूआत जो पड़ाॾो घर घर, ॻोठ ॻोठ ऐं शहर शहर ताईं पहुचायो। शाल सिंध आबाद ऐं ख़ुशहाल थिए, सिंधी माण्हू सुखियो ऐं सताबो थिए।